दारुल ईमान लितहफ़ीज़िल क़ुरआन के सालाना इजलास में हम सब शरीक हैं। ये रौनकें गुज़िश्ता 2-3 घंटे से आप सब देख रहे हैं, सुन रहे हैं। दारुल ईमान लितहफ़ीज़िल क़ुरआन ये वो इदारा है जिसने बहुत ही कम उम्री में खिदमत कुरान के हवाले से बड़ी मिसाली खिदमात पेश की हैं। और सबसे बड़ी बात यह है कि एक बेहतरीन नज़्म व नस्क़ के साथ मेयारी हिफ्ज़ इस इदारे की शनाख्त है, पहचान है। और अल्हम्दुलिल्लाह कि सरपरस्तों का, वालिदैन का एतमाद भी दिन ब दिन इजाफ़ा हो रहा है, एतमाद ये इदारा हासिल कर रहा है। तो हम इदारे के जो बानी व मुअस्सिस हैं, हमारे अज़ीज़ भाई सुहैल मुअज़्ज़म उमरी हफ़िज़हुल्लाह, उनको और उनके जमी असातिज़ा को मुबारकबाद पेश करते हैं और दुआ करते हैं कि अल्लाह तबारक व तआला इस इदारे को दिन दोगुनी रात चौगुनी तरक्की नसीब फरमाए, अल्लाहुम्मा आमीन। और जिन नौनिहालों ने 12 तलबा जिन्होंने इमसाल हिफ्ज़ कुरान मजीद की तकमील की है, हम इन अज़ीज़ बच्चों को भी मुबारकबाद पेश करते हैं और उनके वालिदैन को भी मुबारकबाद पेश करते हैं। हमें अंदाज़ा है कि आज इन बच्चों को जिन्होंने हिफ्ज़ कुरान की तकमील की है और इन बच्चों से ज़्यादा इनके वालिदैन और सरपरस्तों को आज जो खुशी हासिल हुई है और हो रही है और उनके दिलों में आज जिस तरह के जज्बात मौजज़न हैं, उसका अंदाज़ा हमें इसलिए है कि हम भी एक इदारे से जुड़े हुए हैं और वल्लाह इन आँखों ने देखा है वालिदैन को, एक बाप को, एक वालिद को, एक माँ को, ख़ानदान के अफराद को। जब उनके ख़ानदान का एक बच्चा हाफिज़ होता है, खुशी में सारा ख़ानदान जामिया तशरीफ़ लाता है और बच्चा जब आखिरी सबक सुनाता है अपने उस्ताद को, जिस आखिरी सबक को सुनाने के बाद वो लक़ब हाफिज़ का मुस्तहिक़ ठहरता है, उस मजलिस की रौनकें, उस मजलिस के जो जज्बात होते हैं वो इन आँखों ने बारहा देखे हैं। एक मेहनती बाप, एक किसान बाप, एक कारपेंटर बाप, एक गरीब बाप, एक मैकेनिक बाप, मेहनत करके, मशक्क़त करके किसी तरह से अपने इस बच्चे को पाला पोसा और मदरसे के हवाले किया। और आज जब उसका बच्चा कुरान का हाफिज़ होता है, कुरान को सीने में बसा लेता है और हिफ्ज़ कुरान की तकमील करता है, तो वल्लाहिल अज़ीम हमने ऐसे वालिदैन को और ऐसे सरपरस्तों को बिलक बिलक कर रोते हुए देखा है। और ये रोना दुख दर्द का रोना नहीं, ये खुशी का रोना है। अल्लाह अल्लाह ज़िंदगी की अज़ियतें, ज़िंदगी के आलाम व मिहन, ज़िंदगी की दुश्वारियाँ, इन तमाम चीज़ों को सहकर एक गरीब बाप, एक किसान बाप अपने बच्चों का मुस्तक़बिल रोशन करने के लिए, अपनी और अपनी औलाद की आखिरत संवारने के लिए, दुनिया चाहे जाए भाड़ में, हमारे बच्चे हाफिज़ हो जाए, हमारे बच्चों के सीनों में कुरान महफूज हो जाए, उनकी ये ख्वाहिश जब पूरी हो जाती है तो वल्लाहिल अज़ीम इस खुशी को हम अल्फाज में बयान नहीं कर सकते हैं। जिन वालिदैन को और सरपरस्तों को ये खुशी हासिल होती है, वही बेहतर समझ सकते हैं कि ये ज़िंदगी की कितनी बड़ी खुशी है और ज़िंदगी की ये कितनी बड़ी मसरत है। तो जो इदारे उम्मत को ये खुशी अता करते हैं, उम्मत के इन नौनिहालों मासूमों के सीनों में कुरान को महफूज कर रहे हैं, जो असातिज़ा ये खिदमत अंजाम दे रहे हैं, जो मैनेजमेंट ऐसे इदारों की सरपरस्ती कर रहा है, उम्मत के मोहसिनीन से, उम्मत के अहले खैर हजरात से गुजारिश है, ऐसे इदारों का दस्तो बाजू बने, ऐसे इदारे की ताकत बने, ऐसे इदारे की क़ुव्वत बने। याद रखिए, आपका वो पैसा जो बिल्डिंगों में लगता है, आपका वो पैसा जो गाड़ियों में लगता है, आपका वो पैसा जो होटलों में लगता है, ये पैसा कल आखिरत में कुछ काम आने वाला नहीं। आपका वो पैसा जो ऐसे इदारों में लगता है, हम ये नहीं कह रहे सिर्फ दारुल ईमान, अब दारुल ईमान के साथ भी खड़े हो और जो भी इदारे दीन की खिदमत कर रहे हैं, हिफ्ज़ कुरान मजीद की खिदमत कर रहे हैं,
ایسے اداروں کے ساتھ کھڑے ہو جاؤ، رب العزت آپ کے تجارت میں، کاروبار میں برکتیں عطا کرے گا، اور دیکھو گے کہ قبر کی منزل میں اور حشر کے میدان میں آپ کے لیے سب سے بڑا سرمایہ یہی دولت ہوگی، یہی پیسہ ہوگا جسے آپ نے ان جیسے اداروں پہ خرچ کیا ہوگا، کہ آپ کے خرچ سے یہ بچے، امت کے غریب بچے، معصوم بچے، وہ پڑھتے ہیں، سیکھتے ہیں اور امت کا سرمایہ بنتے ہیں، اپنی بستی کا سرمایہ بنتے ہیں۔ قرآن سے امت کا یہ رشتہ، قرآن سے امت کا یہ تعلق، یہ بہت خیر کی علامت ہے۔ کیوں خیر کی علامت ہے جانتے ہیں؟ جب تک یہ امت قرآن سے جڑی رہے گی، قرآن سے اس امت کا رشتہ مضبوط رہے گا، اس امت کی مائیں حافظ بنے گی، اس امت کے بچے حافظ بنیں گے، اس امت کے جوان حافظ بنیں گے، اور جو حفظ نہیں کر سکتے کم سے کم تلاوت قرآن کی روزانہ پابندی کریں گے۔ قرآن سے جب تک اس امت کا رشتہ مضبوط رہے گا، ضمانت ہے اس امت کے دین کی حفاظت کی، اس امت کے ایمان کی حفاظت کی، اس امت کے عقیدے کی حفاظت کی ضمانت ہے۔ مسلمانوں کے پاس یہ چار چیزیں جب تک موجود ہیں، ہم عیسائی مشنری کے لوگ لاکھ کوشش کر لیں، اس محمدی قوم کے ایمان کو بدلنا، اس کے ضمیر کو خریدنا ہمارے لیے آسان نہیں ہے۔ چار چیزوں میں سب سے پہلی چیز وہ کیا کہتا ہے؟ القرآن۔ جب تک اس امت کے پاس اس کا قرآن موجود ہے، یہ امت جب تک قرآن سے جڑی ہوئی ہے، اس امت کا رشتہ جب تک قرآن سے مستحکم اور مضبوط ہے، ہم اس امت کا کچھ بگاڑ نہیں سکتے۔ قرآن کے ہو جاؤ، قرآن کے خادم بن جاؤ، حافظ بن سکتے ہو حافظ بنو، قرآن سے اپنے تعلق کو مضبوط کرو، قرآن مجید کی جہاں بھی خدمت ہو رہی ہے، خدمت قرآن سے جڑ جاؤ، اور وہاں اپنی صلاحیتیں، اپنا پیسہ، اپنا وقت، اپنی دولت جو لگا سکتے لگاؤ۔ میں اپنی گفتگو کو زیادہ طول نہ دیتے ہوئے رب العزت سے دعا کرتا ہوں کہ رب العزت دارالایمان لتحفیظ القرآن اس ادارے کی خدمات کو شرف قبولیت سے نوازے، اور اللہ اس ادارے کے مستقبل کو روشن سے روشن تر کرے، تاکہ یہ ادارہ زیادہ سے زیادہ آنے والے سالوں میں اور بہتر سے بہتر خدمت امت کی کر سکے۔ اور اللہ نہ صرف اس ادارے کو، اللہ تعالی ہمارے سارے ہی اداروں کو جو دین کی کوئی بھی خدمت کر رہے ہیں، اللہ تعالی ہمارے سارے ہی اداروں کی حفاظت فرمائے۔ میں گفتگو کے اختتام پر پھر سے ایک مرتبہ بھائی سہیل معظم کا شکر ادا کرتا ہوں، اور ان کی جو اساتذہ کی ٹیم ہے ان کا شکر ادا کرتا ہوں، اور ان سب کی خدمت میں ہدیہ تبریک پیش کرتا ہوں، اور آپ سبھی بھائی بہن جو اتنی بڑی تعداد میں یہاں آئے ہوئے ہیں، آپ کا یہ آنا قرآن سے محبت کا مظہر ہے اور دین سے محبت کا مظہر ہے۔ دعا کرتا ہوں کہ اللہ تعالیٰ آپ کے آنے کو بھی اور اس طرح ہم سب کی یہاں مل بیٹھنے کو بھی قبول فرمائے۔ اللہم آمین، وصلی اللہ وسلم علی خیر خلقہ محمد وآلہ وصحبہ اجمعین، والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔